वेणो देवा अवसागमन्यः भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाञ्चभिर्जत्रा स्थिरैरङ्गे तुष्टुवा पुंसस्तनो मृजसे महिते महितं जदायुः शतमिन्नो शरदो अन्तिरेवाच्यत्रा नक्षत्रा चरसन्तनो नाम पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मध्यारे विघदायुगन्तो अदितिजोददितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रा विश्वे देव अदितिः पञ्चजना अदितिजातमदितिजनित्वं मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय स्तनो हरिः। धन्यवाद।